मारू कौन खाऊचु मारू कौन खाऊचु लो दे दे ता हाथ दे खाने नो नो ना मोर खाऊची हो खोई दे दब तो देह लाग जी अठा लाग जी लो जानी मो पारछि देह हो हाथ रखा ए निका आता ना ना हाथ उठा लगी जा राग जी एखना तू नो क्या कुछ ने ଟିକେ ବଡ଼ ହେଇଯିବେ ଜଷ୍ଟ ଦେଖାଉଛେ ହଁ ନା बुझो अच्छा बटे ଜଲେବି ଟିକେ ବଡ଼ मारू चटपटी खाइबू এই দেখন্তু তা ପାଇଁ ଚଟପଟି ଆସିଛି ଦେଖନ୍ତୁ ଦେଖା ଦେଖା ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ମାରୁ ଆସିଗଲାଣି ଦେଖନ୍ତୁ ଚଟପଟି ଜଲେବିଟା ତଳ ଖାଇବୁ ଚଟପଟି ଆସିଛି ଦେଖନ୍ତୁ ମାରୁ ପାଇଁ सांग हवा ଦେଖନ୍ତୁ राग होइछु ନା ରାଗ ପକାନି ସେଇ ଇଏଟାକୁ ଖାଇବୁ ହଁ गाजर କାକୁଡ଼ି ଇଏ କିଛି ଖାଇନି ସବୁ ପଳେଇଲା ମଟର ଖାଇବ ମଟରଟା ଫାଇନାଲ ମଟରଟା ଖାଇଦେବ ଏଇ ଦେଖିଲୁ କହିଲି ନା ଏ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଟିକେ ଖାଇବା ମାରୁ ହଁ ମାରୁ ନବ खाइबा आउ खाइबा କିଛି କଣ ନା କାମ କରିବ ହଁ ସେ ମଟର ଖାଲି ଖାଉଛି କଣ ନେଉଛୁ ନେଇ ନିକା खाइबो मारू କିଛି କଣ ନା ए मारू ମୁଁ ଖାଏନି ପକେଇଲାଣି ଆଉ ଦିଆ ଆଉ ଦିଆ देखंतु फ्रेंड्स मारू केते सेविंग कर सारलान टे देखंतु केते सेविंग करची सुईजी देखंतु फ्रेंड्स परी केते मारू केते सेविंग करची ओल
देखु फ्रेंड्स मारू के खाई सारी गलोची बोलो मारू के सेविंग कर देखु ता मुहरे धरिकी भिडियोटी भल लगे गोटे रखो भिडियोटी भल लगे गोटे लाइक करेंगे बोलो चैनल नुआ थे सब्सक्राइब करने भिडियोटी केमती लगुच कमेंट कर निश्चय जनइबे मारूर चटपटी खिया भिडियो केमती लगुच कहतु फ्रेंड्स थैंक यू फॉर वाचिंग धन्यवाद।